करने से नहीं बल्कि कुछ करने से आती है। जमहूरियत को नवाज शरीफ की बादशाहत से खतरा है। पार्लियामेंट में अपने बेटे के साथ इसलिए नहीं आ रहा कि मैंने आपसी की कोई कुर्सी खींच लेनी है। मेरा मकसद है आपको भी समझाएं। अल्ताफ हुसैन साहब से हमारा मुकम्मल क़तई ताल्लुक़ है। आप देख रहे हैं खबरों, तबसरों और तज्जियात पर मबनी पाकिस्तान का सबसे मोतबर न्यूज शो दुनिया, कामरान खान के साथ। अस्सलाम वालेकुम, मैं हूं कामरान खान। एक बार फिर कौम ने आज यौम पाकिस्तान मनाया और आज का दिन भी जिस शान शौकत से मनाया जाता है उसका बुनियादी और सबसे बड़ा मंजर देखने में आता है इस्लामाबाद में, जहां पर होती है फौजी परेड। और आज इस ज़बरदस्त फौजी परेड में पाकिस्तान के अजीम दोस्तों यानी चीन, सऊदी अरब और तुर्की के दस्तों ने भी शिरकत की। साउथ अफ्रीका के चीफ ऑफ आर्मी स्टाफ भी आए और आज का दिन इस हवाले से उसमें एक नया रंग और नया जज्बा नजर आया। और ख़ास तौर पे उस वक्त जब तुर्की के बैंड ने जीवे जीवे पाकिस्तान की धुन बजाई। कदम उठाओ इस तरह जमीन का दिल दहल। हाजिरीन जो बिल्कुल करता हुआ जा रहे हैं। वो सरप्राइज था, आप जिक्र हो रहा था काफी मजा। यकीनी तौर पर ये पाकिस्तानियों के लिए यकजहती का दिन है, पाकिस्तानियों के लिए जोश का, जज्बे का और पाकिस्तान से यगानगत का दिन है। इसके कुछ फैक्ट्स और कुछ हक़ाइक़ बहुत ही दिलचस्प है जो आम तौर पे सुनाई नहीं देते। मिसाल के तौर पर 23 मार्च 1940 को कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना की ज़ेर सदारत इजलास लाहौर के मिंटो पार्क में हुआ था, जो कि अब लाहौर पार्क बन चुका है। इसके अलावा करारदाद पाकिस्तान इसमें मंजूर हुई थी, जिसको ऑल इंडिया मुस्लिम लीग ने करारदाद लाहौर का नाम दिया था, लेकिन बाद में इंडियन मीडिया ने इसे तंज़िया तौर पर करारदाद पाकिस्तान कहना शुरू किया था। और फिर इसके बाद मुसलमानों ने इस नए नाम को कबूल किया था और इसे करारदाद पाकिस्तान कहना कबूल किया था। और फिर ये बाकायदा करारदाद लाहौर करारदाद पाकिस्तान बन गई। 23 मार्च 1956 में ही पाकिस्तान का पहला आइन मंजूर हुआ था। 23 मार्च की तारीखी अहमियत और आइन की मंजूरी को सामने रखते हुए हर साल 23 मार्च को यौम पाकिस्तान मनाने का सरकारी तौर का फैसला किया गया था। लेकिन ये बात भी कही जाती है कि 23 मार्च 1956 से पहले तक ये दिन यौम पाकिस्तान के नाम से नहीं बल्कि रिपब्लिक डे के तौर पे मनाया जाता था, उस वक्त तक जबकि अयूब खान ने 1958 में आइन को मनसूख किया और उसके बाद से रिपब्लिक डे को यानी यौम जमहूरिया को यौम पाकिस्तान के नाम दे दिया गया। शुरू में ये यौम जमहूरिया था यानी रिपब्लिक डे था और फिर पाकिस्तान का पहला मार्शल लॉ आया, उसके बाद से इसका नाम यौम पाकिस्तान कर दिया गया और अब तक ये यौम पाकिस्तान ही है। यौम पाकिस्तान का पैगाम और उसका जज्बा और उसकी जो रूह थी, जो असल उसकी सोल थी, उन तमाम पे बात करेंगे। हमारे साथ मौजूद हैं पाकिस्तान के मुमताज़ हिस्टोरियन तारीख़दान जनाब डॉक्टर मुबारक अली। बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर साहब। क्या जो करारदाद थी 5 पैराग्राफ की जो लाहौर में ये मंजूर हुई, 22 मार्च को पेश की गई, 23 मार्च पे उस पर डिस्कशन हुआ, 24 मार्च को वो मंजूर की गई, जो उस वक्त जो फाउंडिंग फादर्स थे उन्होंने जो रेजोल्यूशन में जो अपना स्टेटमेंट बयान किया था, हम कितने उसके करीब हैं, कितने उससे दूर हैं आज इस 77 साल बाद? उसमें देखिए बात उसमें यह है कि एक तो तारीख़ के बारे में हमें ये सोच लेना चाहिए कि तारीख़ के जो बयानियाँ हैं वो नए जैसे माखज़ सामने आते हैं या नई रिसर्च होती है उसके साथ साथ बदलते रहते हैं।
تو یہی حال یعنی اس قرارداد کے بارے میں ہے کہ کچھ نئی چیزیں آئی ہیں، ان کی روشنی میں مطلب کہ اس قرارداد کو دیکھا جائے تو ایک دوسرا ہی خاکہ ہمارے سامنے آتا ہے۔ دوسری اہم بات جو ہے وہ یہ ہے کہ یہ یادگار کے دن جو ہیں وہ عام طور سے قوموں میں منائے جاتے ہیں کسی تاریخ کے تسلسل کے ساتھ، اور تاکہ قوم کے اندر کوئی ایک نیا جذبہ اور نیا ولولہ جو ہے وہ پیدا کیا جائے۔ اور چونکہ پاکستان بالکل نیا ملک تھا جب یہ یعنی 14 اگست 47 کو وجود میں آیا، تو ان کے پاس ابھی کوئی ایسے اہم دن نہیں تھے، لہذا اس لیے ہم دیکھتے ہیں کہ یہ جب کانسٹیٹیوشن بنا ہے 56 کا، اس وقت جا کے 23 مارچ کی اہمیت ہوئی ہے اور یہ فیصلہ کیا گیا کہ اس کو یوم جمہوریہ کے طور پہ منایا جائے۔ لیکن اس سے پہلے کہ آپ نے تفصیل بتا دی ہے، تھوڑا سا اس قرارداد کے بارے میں بیان کروں۔ مثلا قرارداد کے بارے میں جو ایک نئی تفصیلات اب سامنے آئی ہیں وہ یہ ہیں کہ اس قرارداد کا مسودہ جو ہے وہ ہندوستان کے وائسرائے کی مرضی سے اس کو ڈرافٹ کیا گیا تھا، اور پھر اس کی منظوری لی گئی تھی برطانوی حکومت سے، اور اسے قائد اعظم محمد علی جناح کو دکھا دیا گیا تھا۔ اور یہ مسودہ جو ہے منٹو پارک میں جب پیش ہونے والا تھا تو بہت دیر سے آیا تھا، اور اسی لیے اس کا اردو ترجمہ جیسا عاشق حسین بٹالوی نے اپنی کتاب میں لکھا ہے، ظفر علی خان نے اسی وقت اس کا اردو ترجمہ کیا، ورنہ اگر یہ قرارداد پہلے سے مسلم لیگ کے پاس ہوتی تو اس کا اردو ترجمہ جو ہے وہ بھی پہلے سے لکھ لیا جاتا۔ تو اس لیے ایک یہ خیال ہے کہ یہ قرارداد جو ہے یہ برطانوی حکومت کی مرضی سے آئی ہے اور خاص وقت کے اوپر آئی ہے، اس لیے اس کا ترجمہ بھی اسی وقت کیا گیا۔ اس کو ذرا ذہن میں رکھیں کیونکہ بہت سی باتیں تاریخ کے اندر آتی ہیں۔ یہ کتنا ہم اس اکاؤنٹ کو مستند سمجھیں، کتنا ہم سمجھیں کہ یہ جو اکاؤنٹ ہے یہ ظاہر ہے تاریخ کے مختلف پہلو وقت کے ساتھ ساتھ سامنے آتے ہیں، لیکن اس پہ ہم اپنا حتمی نتیجہ تو نہیں قائم کر سکتے ڈاکٹر صاحب؟ نہیں بالکل نہیں، چونکہ تاریخ میں دیکھیں جیسا میں نے کہا بدلتی رہتی ہے تاریخ، نئے ماخذ آتے ہیں، نئے انٹرپریٹیشن ہوتے ہیں، تو لہذا بدلتی رہتی ہے۔ تو وقت کے ساتھ ساتھ جو ہے اور زیادہ جب سندیں ملیں گی تو اس کے ساتھ ہی شہادتیں ملیں گی، تو پھر بیانیہ جو ہے اس کے بارے میں ہم کہہ سکتے ہیں کہ یہ مستند ہے۔ بہت بہت شکریہ جناب۔